श्रीदेवताभ्यो नमः अस्याजमानस्याः अग्रदेवता श्री अलर्यन्मुद्गामद्भावती समेता लक्ष्मी वेङ्कटेश्वराभ्यां नमः नोदनुग्रहप्रवेशाङ्गबोधं सर्वकार्यदानविघ्नतापरिसमाप्त्यर्थं वादौ श्री महागणपति पूजा अंच करिष्ये गणपतिಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಳ್ಳಿ ಹೇಳಿ वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा महागणाधिपतये नमः ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः ಸ್ವಲ್ಪ ಮುಂದೆ ಬನ್ನಿ ತಮಿಳದ ವಾಂಗ್ ವಾಂಗ್ ಅಕ್ಷತೆ ಹೂವು ಹಿಂಗೆ ಪಿಳ್ಳೆ ಪಿಳಿಸಿಕೆ ಹಿಂಗೆ ಹೋಗು श्रीमन्महागणाधिपतये नमः ध्यानं समर्पयामि आसनं समर्पयामि महागणाधिपतये नमः ध्यानं समर्पयामि आसनं समर्पयामि इवన్నీ కొంచెం ఆపత్తిస్తారా महागणाधिपतये नमः अस्थयोर्घं समर्पयामि वधान्योमाद्यं समर्पयामि आचमनीं समर्पयामि महागणाधिपतये नमः पस्पु कुंकुम गंधము అక్షతలు కొంచెం వేయండి ఆ బింది కొంచెం अलंकरणाभ्यर्घ्याकुंकुमसिन्दूरान् समर्पयामि सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणे नमोस्तुते अलंकरणाभ्यर्घ्याकुंकुमसिन्दूरान्